तो संगवारी हो, अपन देखे महाराज मन ला सब जिला, पहले ब्लॉक, दूसरा ब्लॉक, सब में पूछे, नामगांव में भी पूछे हूँ। त महाराज, आप मन ए जगह श्रद्धा के बारे में बता दा, का आस्था है आप मन के जगह के? मैं घाम महीना के समय, बैसाख महीना है, 1-1:30 बजे रही। अब ये मन ला कछु सपना होइस। सपना होइस। सपना होइस भगत ला। भगत ला। सपना होइस कि ए भगत ला। हाँ, ए भगत ला। हमर कृपाराम भगत ला। कृपाराम। हाँ, तो मैं यहाँ जब ये होइस, ओकर बाद में ये जीभ काट के पूरा शरण परे, पूरा घाम में। जीभ काट के? महाराज ह जीभ काट के शरण परे रहिस। हाँ। ठीक, ठीक। तो यहाँ का होश नहीं रहे के। जी, जी, इसका। और वो समय में पहुँचाए। और घाम में के समय काबर हमर पहले रहना जब हमर चलत रही जोड़ रहन। कोई के जान तो पूजा पाठ करे बर एक साथ जान। ओकर बाद भी है पड़े रहे बेहोश होके, ओकर बाद में आए। आज अगर होश नहीं रहे के। नहीं होश रहिस। हाँ, और अगर देखो आप पूरा ऐसे करके यहाँ आए कि वो कैसे सोच पैसा, कैसे वो आभास है। भगत तो हाँ बोल, इसे पड़े जो डंडा सर जमीन में पड़ रही थी, डंडा सर। पड़ रही। हाँ, ऐसे करके देखिन। इस करके में बैठे रहे। इस जगह। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो देखिन साहब, वो में कछु विचार करिन होही। हाँ। ओकर बाद में कागज कलम, वो बात तो कर नहीं सकत रहे के। हाँ, कागज कलम के जरिए ही बात करिस। हाँ, कागज कलम कहीं जो हाथ रामायण जी ऊपर फेंक के, वो तो हमें ओला लाए और अपन उमन में लिखे कि सही सलामत में तुमन पहुँचे हो। धन दुनों झन के हमर भाग्य बहुत बड़े, बड़े। अपन आप मन के भाग्य बड़े। बड़े। कहीं ना आप मन, आप मोर एक ठक जीवन है कहीं। एक ठक, हाँ, वैसे टाइप के। हाँ। लिखे, वही में लिखे। मैं तो वो बता, वो ये कर नहीं, मैं वो लिखा के दूंगा। ओकर बाद में वहाँ पानी, ओकर बाद में पानी नहीं, पानी हमें पहले पिलाए वाला में। वो समय में, अब कोई ढेटू सुखा के वो अपन इशारा में बताई, ये करके तो ओकर पानी भी पिलाए मैं। पानी भी पिलाए? हाँ, पानी पिलाए हो, वो तो बाहर रहे। वो में के दृश्य एकदम अब उछिन्न हो गए, मैं वो में नहीं दिखे के। अब नहीं दिखेगा। हाँ, वो में तो आज नजर में नहीं दिखे, मैं ठाहे रहे। हाँ। लेकिन वो में नहीं दिखे। नजर नहीं है। बाबा जी उछिन्न हो गए कहा। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। बताए, बताए, तहाँ ले इसने आन दियो, तो गोरस आन दियो। हाँ। गोरस तहाँ ले लान लान के तहाँ ले मढ़ा दन। तहाँ ले पिए। तहाँ पिए महाराज को। हाँ। हाँ, उस दिन के दिन ले पड़ रही? 21 दिन ले पर, 21 दिन ले पर रही। 21 दिन ले परन पर रही थी। हाँ, 21 दिन ले शरण। अब मैं आना जाना करत रहूँ, मैं आना जाना देख रहा कि यहाँ क्यों करत रहूँ मैं। हाँ। चलो ठीक है। तो यहाँ पर एक जो है भैया जी, आप मन के नाम बता दा। मोर नाम सरजू लाल सिदार है। त आप एक बार मैं दुखिया लेके आए रहे। ला बता दा। तो एमन दुखिया ला जतनिन भी और आराम भी होइस। और एमन करा ये शक्ति है कि फोन के द्वारा भी एमन फूंक के नहीं आन सकेले बीमार वाला है। फोन में भी फूंक देथे। फूंक दे ले ठीक हो जाथे। फूंक दे ले भी ठीक हो जाथे। हाँ। बस वो दुखिया के कान में ओला टच करे बरे। हाँ, आवाज जाना चाहिए। आवाज जाना चाहिए। तो ओतकी दिन ले मोर विश्वास यहाँ बढ़ गए है। और आज तक यहाँ आथन जाथन। जाथन जाथन, श्रद्धा है कहूँ। हाँ। चलो ठीक है। चलो आप मन कुछ बता दा। हाँ, मैं हर एक मुन्नी चुहा में मतलब गाना बनाए। गाना बना करके वो गाना ला लिख के दिस हे, और मैं एक सिखोत हूँ, ये दे। गोपी चौधरी। तो वो गाना हर पूरा एक ही दिन में हमार फेमस है, फेमस होके वहाँ जाके जैजेपुर में यूट्यूब में गाना डलवाए हैं, तो ओकरे और मला एकन के भारी विश्वास हो गिस हे। तो जैसे गाना गाए त कैसे टाइप उसने विश्वास होइस जगह तो? पूरा यार हमन रिहर्सल नहीं कर रहे हैं। हाँ। कुछ नहीं कर रहा। कुछ नहीं कर रहे हैं। ये जगह श्रद्धा के विश्वास लेके गए रहा, पूजा पाठ, पूजा पाठ करके। यहाँ से पूजा पाठ के गए, मने करके गए हमन, और ना हमन रिहर्सल कर रहे हैं, ना कुछ नहीं कर रहे हैं। और यहाँ के सब देवी देवता, बाबा मन के, सब मन के, बड़े मन के दुआ लेके गए रहे हैं। और हमर गाना हर अच्छा तरीका से वहाँ बन गइस और अच्छा आदमी ओला सुनत है और एकन के बारे में वो गाना के माध्यम से जानकारी भी लेते हैं। और आप मन ला एकर खातिर और बुलाए हन, एकन के वो थोड़े छोटे छोटे वीडियो के माध्यम से जानकारी ला और आदमी तक पहुँचान। और यहाँ माने अच्छा से कार्यक्रम होथे, माने कुंवार महीना के पंद्रस पुन्नी के दिन, हाँ, हाँ। वो दिन कुछ ना कुछ अच्छा कार्यक्रम भी होथे और वो दिन मस्त भीड़ भड़का भी होथे। ठीक है। तो यहाँ पर एक झन अंकल है, अपन के नाम का ही बता दा। मोर नाम राजेंद्र सिदार है, खैर झुड़ के हूँ मैं। तो आप मन ये बता दा कि का आस्था है जग के आप मन के प्रति? मैं हर तो जब ले यहाँ शुरू होए हे, बाबा रथे, तब ले भी आना जाना करत हन यहाँ। उद्घाटन करवाए हन हमन, मतलब। और ये और एक ठो बैगा रहिस, वो बैगा खतम हो गे, पास में रहिस हे, तो खतम हो गे। और हमर करा उद्घाटन शुरू करवाए हन पहली। स्टार्टिंग को। स्टार्टिंग। त ए जगह के आप मन भी कुछ हाँ, जानकारी? हमर बाप दादा जमाना ले, मतलब, हमन जानत हन, छोटे छोटे रहेन तो यहाँ तब ले जानत हन। चरान आन, तो यहाँ मुनि चुआ घूमे आन, पढ़त रहेन तो घूमे आन, हाँ, सब। और देख के यहाँ ले जान हमन। पानी ला घलो देखन। पानी ले भी देखन और चुआ कभी नहीं अटाए। अब एला भी हमर बाप दादा मन भी बताए रहिन कि पानी कभू नहीं अटाए ऐसे कभू नहीं अटाए। हाँ। तो हमन चलो आज घूमे जाबो ऐसे कहिके घूमन आन भी, हम बच्चा रहेन तो। तो अब जब ये जान सुन डारेन तो यहाँ पूरा सब दिन आथन जाथन सब दिन को। सब दिन आ जाथन, रात बिकाल कतको जहाँ भी आ जाथन। चलो ठीक है। तो संगवारी यहाँ पर एक भैया जी हे, आप मन के नाम गाँव बता दा। फूल सिंह सिदार, कोलिहा देवरी। तो ये जगह का बात है, ये जगह का आस्था है आप मन के? यहाँ मोर बहुत आस्था है, मोर गुरुजी है, और ये जो बोलथे ना वो हो जाथे। जो भी कथा श्रद्धा से हो, सब पूरा हो जाथे काम। पूरा हो जाथे। मोला अच्छा नहीं लगथे गुरुजी बोलथों, तो पूरा काम हो जाथे। सब हो जाथे पूरा। पूरा काम हो जाथे। चलो ठीक है। तो संगवारी यहाँ पर और बैठे हे गांव के सियाना मन, तो आप मन के नाम का है? डिग्री लाल, मैं मिलार आवास में रहता हूँ। एकर नीचे में हमर खेत भी है। हमन यहाँ जो मौहा, तेंदू, चार जो भी बीने बर आन करा, तो वो जेठ के महीना में ये मुनि चुआ में पानी हर भरे रहे। भरे रहे। तो प्यास लगे तो हमन यहाँ के पानी ला लेके पिए हम। और जो भी बाबा बतइन है, वो हर सही है। तो उसने प्रकार के यहाँ मुनि चुआ के नाम में हम जानत रहेन सबला। और बाबा जोन दिन ले ने वो मन अपन हिसाब से फिर जो कार्यक्रम कहत हैं, वो सही है। सही है। हाँ। सब जगह के सही है जो बात कहत हे ते। हाँ, सही है। ठीक है। यहाँ पर एक झन दादाजी हे, आप मन बता दा अपन के नाम। यहाँ तो आना जाना शुरू ले करत हन हमन, करे बा। हाँ। नाम बता दा ना मन के। मैं बचन सिंह, भौरा दादर से। भौरा दादर से। यही गांव से कदे? हाँ, यही गांव से। तब एमन का विश्वास है जग के प्रति आप मन के? आना जाना लगे रहथे, सब आ जात हे, तो मतलब बढ़िया हो जात हे। सब बढ़िया हो जात? हाँ, बहुत होवत हे, तब तो आत हे। हाँ, आना जाना करत हे। हाँ, जेकर ओई में आ जात हे, तो आही। हाँ, विश्वास है ही ते है। हाँ, हमर तो विश्वास है। और एक तो विशाल तो अभी सब झन देखे हन। देखे हन, हाँ। अभी चमत्कार ला तो देखे छे ना अभी। हाँ। तेरे सिंदूर बन गिसे भभूत। तब से आता, उठे, उठे, आते ही रहता ना हमन तो। चलो ठीक है, आप मन बता दा। बसंत राम। हाँ, तो आप मन ला का आस्था है जगह? कुछ आप मन के कुछ काम पूरा हो है जगह? हाँ, होय हे। हाँ, बताओ। तो आत हन का। हाँ। रोज आत हन। डेली? हाँ, डेली। ते बता दा ना, आप मन जो, आप मन के कुछ काम का लागत हे, कैसे होइस, ते जगह आप मन ज्यादा दिल से लगे आप मन ला। हाँ। मैं तो यही चाहता हूँ। बने नहीं लागे चाहे। सब हो जाथे। भौरा दादर के। चलो ठीक है। तो संगवारी फिलहाल अभी बाहर आ गए हैं, तो ये भैया जी अउ हे, तो ये जो मुनि चुआ के नाम से है, ये जगह पूरा जानकारी दे हन। तो ये जगह के प्रति आप मन के का आस्था है? आप मन के कुछ काम पूरा हो है जगह? हाँ, मैं आप भैया, यूट्यूबर भैया ला मैं पहली धन्यवाद कहना चाहत हूँ, जो हमर यहाँ मुनि चुआ है, ओला आगे बढ़ाए के कोशिश करत हैं। आज मैं 15 साल से, 15 साल के पहले मैं यहाँ छेरी चराना आऊँ। छेरी चराए बर? हाँ। हाँ। और यहाँ पूरा पथरा झाड़ी नुमान जगह रहिस हे। आज नगोड़ी के भैया कृपा राम, जो यहाँ बाबा के नाम से प्रसिद्ध होकर के यहाँ वो मतलब प्रकट होइस हे, जो भी सपना के वजह से माध्यम से ओमन आके यहाँ आस्था मन ला, आस्था मन के बटत हे यहाँ। तो सब दुखिया मन हे, एमा सब ठीक हो जात हे। सब हो जात ठीक। हाँ, सब ठीक हो जात हे। और मैं 15 साल से निरंतर मैं यहाँ अपन सेवा देत हूँ। अपन आथा ए जगह पूरा देख रेख सेवा वेवा सब कुछ करथे का? हाँ। और अच्छा से अच्छा कार्यक्रम हर वर्ष कार्यक्रम होते निरंतर बढ़ते जात हे, होत जात हे। और ये हमन चाहत हन कि ये श्रद्धा के प्रति और यूट्यूब के माध्यम से ये हमर जोन देखत हे ते मन ला। हाँ, देखत हे ते मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि यहाँ के जोन मुनि बाबा हे, ओकर नाम और एक आसपास के गांव के नाम उजागर हो जाए। उजागर हो और आगे बढ़े। और आगे बढ़े। ये मन अतके चाहत हे कि ये जगह के नाम थोड़ा सब जाने सुने और ये जगह के आस्था अउ बढ़े भाई, सब झी आए जाए, सबके दुख दूर होए। कैसे भैया? हाँ जी भैया। तो आप मन ला अगर आना चाहत हा तो आ जाए जगह, पूरा जानकारी आप मन ले देत हो। तो संगवारी हो, एक भैया जी फिर से जगह मिल गए, ठीक है, जतका जी बता जाते अपन अपन जो भी विश्वास है जग के। तब भैया भी अपन के नाम का है? होरीलाल जगह। कहाँ के? नौगड़ी। नौगड़ी के हन और दूसर गांव के, ठीक है। तो आप मन बता दे जगह का प्रति आप मन का श्रद्धा है, आथा ता काय मन के आप मन के काम पूरा होथे? हाँ, होथे गा। अउ पूरा एमन के ये हे कदे देख रेख भी सबके। त देख रेख भी करथा आके जगह? ये पूरा घर द्वार में, हाँ, सब ला बनाए बनाए हन। टूट फूट जाए ले कहो तो। हाँ, सब सहायता करथन, देत हन जी, जब एमन के बुजुर्ग जोन बताए हैं आगू, वो सही है। आज को जो अभी चमत्कार बताए, सही है वो? सही है गा। तब तो फेर आके हन एठा। तो चलो संगवारी, सब झन ला पूछेन, सबसे अब जानकारी लेन। ठीक है, पूरा जानकारी आप मन ले देन टोटल। अब मैं का बताहूँ, बताए कुछ अउ जगह च नहीं है मोर मुँह ला, पूरा आप मन ला दे दे हन। तो चलो अब वीडियो ला एंड करबो, बहुत समय हो गए हे, 3-4 तो लगभग हो ही गए हे। तो ठीक है संगवारी, चलो बहुत अच्छा लगिस होही आज के ब्लॉग हा। त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, वीडियो ला लाइक कर दूहू, शेयर कर दूहू दबा के, ठीक है, हर जगह शेयर करहू। और जो भी मुन अभी नाम गाम बताइस हे, जतका भी देखत हा, भौरा दादर और बिजरा भाठा और का का जगह बहुत सारा आसपास में गांव है मन के ये इलाका में। अगर ये इलाका के आप मन देखत हा अपन आदमी मन, त थोड़ा सपोर्ट बनाहू भाई, ठीक है। आप मन के इलाका के वीडियो ये है, थोकन प्रचार करे के कोशिश करत हो हमन, त थोकन मदद करहू अच्छा से, हर जगह व्हाट्सएप हर जगह शेयर करहू, ताकि आदमी मन जाने और पहचाने, ठीक है। 15 दिन के भीतर फिर गाना आने वाला है। हाँ, एक ठो गाना आने वाला है मुन्नी चुआ के नाम से, जरूर सुनहू आप मन। यूट्यूब चैनल में आ जाही या मैं हा मोर कमेंट्री टॉप पे भी पोस्ट कर दूहूँ जब आही गाना हा, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।